नमस्कार, जय जोहार, मैं ह नरेश कुमार अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धुन जरा सुन म। आज आप मन के बीच में लेके आए हंव भवसागर ले तर जाबे ना, ले लेना ओखर तैं नाम, ए मोर राजा राम, ए मोर राजा राम। ये बहुत ही प्यारा भजन के आप सबके बीच म तीसरा कॉरस हे ट्यूटोरियल। तो सबले पहिली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग हे। तो सा, रे, ग, प, ध। नीचे की स्वर की बात करें तो ध अउ प। शुरुआत करथन शुरू में जो आलाप ले हे ओखर से, ओखर शुरुआत हे अपन ग से। भवसागर ले तर जाबे ना, ले लेना ओखर तैं नाम। भवसागर ले तर जाबे ना, ले लेना ओखर तैं नाम। दुख में सुख में हर संकट में, ले लेना ओखर तैं नाम। फिर जो ए मोर राजा राम, ए मोर राजा राम, वो प से, ये सा हे, ये प हे। हे मोरे राजा राम, हे मोरे राजा राम। प ध सा म ए मोर हे, ओकर बाद फिर राजा राम रे से हे, फिर दोबारा राजा राम ग से। हे मोरे राजा राम, हे मोरे राजा राम। फिर ओकर बाद बीच के म्यूजिक आथे, म्यूजिक रे में आना हे, फिर दोबारा लेना हे। ये पहला पैटर्न हे, फिर दूसरा पैटर्न हे नीचे। दोबारा लेना हे। ये म्यूजिक होइस। म्यूजिक के बाद आथे एकर बीच के अंतरा, बोला दे। धर्म के रस्ता म चल के भैया, सबला सिखावय मनौता। फिर एकर जो अपन आधा लेथे वो हे, सबला सिखावय मनौता वो दीदी, सबला सिखावय मनौता। ये फिर बीच में ट्यून बस। ये वही लाइन हे जो म्यूजिक में बजाए हन। ये फिर ओकर नीचे के लाइन आथे। जम्मो भगत मन मिल के गाथे, इही हे दुनिया के देवता, इही हे दुनिया के देवता वो दीदी, इही हे दुनिया के देवता। धर्म के रस्ता म चल के भैया, सबला सिखावय मनौता। फिर एकर जो अपन आधा लेथे वो हे, सबला सिखावय मनौता वो दीदी, सबला सिखावय मनौता। ये फिर बीच में ट्यून बस। ये वही लाइन हे जो म्यूजिक में बजाए हन। ये फिर ओकर नीचे के लाइन आथे। जम्मो भगत मन मिल के गाथे, इही हे दुनिया के देवता, इही हे दुनिया के देवता वो दीदी, इही हे दुनिया के देवता। भवसागर ले पार हो जाबे, भवसागर ले पार हो जाबे, ले लेना ओखर तैं नाम। हे मोरे राजा राम, हे मोरे राजा राम। तो रहिस संगवारी हो पहला अंतरा। पहला अंतरा के बाद आथे अपन दूसरा अंतरा। तो पहला अंतरा के जो सेम नोट्स हे, वही नोट्स में अपन दूसरा अंतरा ला भी बजाना हे। तो एक झलक दूसरा अंतरा के भी देखथन, ताकि आप आसानी से तैयारी कर सको ये भजन ला। बाप के देहे बचन के खातिर, बाप के देहे बचन के खातिर, 14 बछर कटाए गा। 14 बछर कटाए हो रामा, 14 बछर कटाए गा। माता सीता ला मुक्त करे बर रावण ला संघारे गा। रावण ला संघारे हो रामा, रावण ला संघारे गा। भवसागर ले पार हो जाबे, भवसागर ले पार हो जाबे, ले लेना ओखर तैं नाम।